संगवारी हो, ये जो वाला वीडियो हवय, है नहीं, एमा मैं आप मन ला जो पढ़ात हूँ प्रश्नावली 6.1, ओकर हमन आज पांचवा नंबर के प्रश्न ला हल करबो, ठीक है। तो पांचवा नंबर के जो प्रश्न है संगवारी हो, बोलथे कि दो छोटे टैंकरों में क्रमशः 85 और 68 लीटर पेट्रोल आता है, उस मापने वाले बर्तन की धारिता ज्ञात कीजिए जिससे प्रत्येक टैंकर का पेट्रोल पूरा पूरा मापा जा सके, ठीक है। ये तो मैं ह लिख दे हूँ और एला मैं पढ़ दे हूँ, ठीक है। अब संगवारी हो, एला मैं प्रश्न ला समझात हूँ आप मन ला, काबर जब तक के प्रश्न ह समझ में नहीं आही तब तक के पता कैसे चलही कि उत्तर कैसे आही, ठीक है। तो देखो, दो छोटे टैंकरों में, ठीक है, तो दो ठो संगवारी हो छोटे छोटे टैंकर है, ठीक है। टैंकर मतलब का होथे? जैसे टैंकर मतलब पानी के टैंकर होथे, आप मन देखत हो ट्रैक्टर में जाथे भरा के, है ना, ट्रक में पेट्रोल जाथे बड़े बड़े भरा के, है ना। तो वही बोलत हे, है ना, कि हमर में का है, दू ठो टैंकर है, ठीक है, और टैंकर में कतका कतका कन पेट्रोल आथे बोलत हे, एक ठो टैंकर में 85 लीटर पेट्रोल आथे और एक ठो टैंकर में 68 लीटर के पेट्रोल आथे, ऐसे दू ठो टैंकर है, ठीक है। अब उस मापने वाले बर्तन की धारिता ज्ञात कीजिए जिससे प्रत्येक टैंकर का पेट्रोल पूरा पूरा मापा जा सके, ठीक है। अब संगवारी हो, हमन ला कोई ऐसे बर्तन बनाना है या निकालना है, ठीक है, कि ओ बर्तन म हमन हा ओमा जब पानी ला बार बार भरन त ए हा मतलब बराबर एमन म भरा जावे, ठीक है। ऐसे टाइप से बर्तन बनाना है। जैसे आप मन माटी तेल ले बर जात हो सोसाइटी म, ठीक है, तो 5 लीटर के माटी तेल लेथव, ठीक है, त माटी तेल वाला का करे रहिथे, 1 लीटर के मापे के बर्तन धरे रहिथे, ओह एक पइत नापही, फेर एक पइत नापही, एक एक पइत, इसे पांच पइत नाप देथे, ठीक है। तो एला ऐसे भी लिख सकत हो आप मन हा, है ना, 1 लीटर के बर्तन म पांच पइत नापिस त कतका मिल गया हमन ला, 5 लीटर मिल गए, है नहीं। तो ऐसने हमन ला ए मेर हमर जो है 5 लीटर के नो है गैलन हा, ठीक है, ए मेर हवय हमर गैलन 85 लीटर के है, वो 68 लीटर के, ठीक है। अब हमन ला ये बताना है कि ऐसे कौन से बर्तन म के पइत नापबो कि ये मन हा, मतलब एके बर्तन से दोनों चीज हा नपा जाए, ठीक है। अउ ए मेर दूसरा चीज ये हवय संगवारी हो कि देखो, महत्तम समापवर्तक से रिलेटेड हमन हा पाठ पढ़त हन, ठीक है। तो महत्तम समापवर्तक के का मतलब होथे? सबसे बड़ा उभयनिष्ठ गुणनखंड, ठीक है। तो ए मेर संगवारी हो, महत्तम समापवर्तक के मतलब है सबसे, ठीक है, बड़ा उभयनिष्ठ धारिता वाला बर्तन, ठीक है, ये हवय, ठीक है। ऐसे बर्तन के बनाना है या बताना है हमन ला, ठीक है, जेन दोनों में रहे वो बर्तन हा, वही बर्तन से दोनों टैंकर ला हमन माप सकन, ठीक है, या भर सकन ओमा पेट्रोल ला, ठीक है, बार बार। तो संगवारी हो, अब आथन हमन हा प्रश्न में, ठीक है। तो येला बनाए के, ये प्रश्न ला दो तीन तरीका से बनाया जा सकत है, ठीक है। तो एला मैं आप मन ला पारी पारी बता देहूँ, ठीक है। तो देखो, पहली का करबो हमन हा, ठीक है, कि का करना है हमन ला। देखो, ये का दे है, 85 दे, ठीक है, तो दिया गया है लिख लो, ठीक है, दिया गया है, ठीक है। अब का दे, 85 दे, ठीक है। तो मैं हा अभी आप मन ला कौन से विधि से बतावत हूँ, गुणनखंड विधि से, ठीक है। तो गुणनखंड विधि में का होही, 85 में हमन ला ऐसे के ठो संख्या है जेन 85 से भाग जाथे, ठीक है। तो 1 से जाथे, ठीक है, और 2 से नहीं जावे, काबर, ये विषम संख्या है। 3 से जाही का, तो 3 से भी नहीं जावे, ठीक है, काबर, 3 दूनी 6 होही, 2 बाँची तो 25 नहीं आवे पहाड़ा में, ठीक है। 4 से भी नहीं जावे, 5 से जाही, ठीक है, काबर आखिरी में 5 है, ठीक है। 6 से नहीं जावे, सम संख्या है, 6 है, यह विषम है। 7 से संगवारी हो, 7 से, 7 एकम 7, 1 बचिस, 15 हो गए तो नहीं जावे। 8 से भी नहीं जावे, 9 से, तो 9 से भी नहीं जावे, ठीक है, काबर 9 नहीं आई, 81 होथे, ठीक है। और 10 से भी नहीं जावे, काबर, 10 के आखिरी बर 0 चाहिए, मेर 5 हवय। 11 से, 11 से भी नहीं जावे, काबर, 11 अट्ठे 88 हो जाथे, 85 नहीं होय। 12 से, 12 सम संख्या है, विषम संख्या ला विभाजित नहीं करे सके। 13 से, 13 से देखथन तो 13 सत्ते होथे 91, ठीक है, तो 6 ज़्यादा हो गए, है ना, तो नहीं जावे। 14 से, 14 तो सम संख्या है। 15 से, 15 के पहाड़ा में 85 आथे, नहीं आवय। 15 छक के 90 हो जाथे, ठीक है, तो नहीं आवय। 16 से, 16 सम संख्या है, ठीक है, तो 17 से देखी, 17 एकम 17, 17 दूनी 34, 17 तिया 51, 17 चौक 68, 17 पंचे 85। तो 17 से का होथे, एकर हमन तीन ठो ऐसे बर्तन बना सकत हन 85 ला नापे बर। 1 लीटर के बना सकत हन बर्तन, 5 लीटर के बना सकत हन अउ 17 लीटर के, ठीक है। अब हमन बनाबो 68 लीटर के बर्तन, 68 लीटर बर, ठीक है। 68 लीटर ला नापे बर 1 लीटर के बनहीच, ठीक है। अब अउ देखो, हाँ, ये सम संख्या मतलब 2 से भाग जाही, ठीक है, तो 2 भी बन गए। 3 से जाही तो 3 दूनी 6, ओती बर नहीं, है ना। 4 से, हाँ, 4 से जाही है, देखो, 4 से जाही काबर, 4 के पहाड़ा एक बार पढ़बो तो 4 आही, ओकर बाद 2 जाही तो 4 सत्ते 28 होही, तो 4 से भी जाही, ठीक है। 5 से नहीं जावय, 6 से भी नहीं जावय, 7 से भी नहीं जावय, काबर, 7 निया 63 होथे, ठीक है, 7 दाम 70 होथे, 68 आबे नहीं करय। 8 ह तो अठी अठी 64 होथे, 8 निया 72 होथे, 68 आबे नहीं करय। 9 ह तो 9 सत्ते 63 होथे, 9 अट्ठे 72 होथे, 68 नहीं आवय ओमा। 10 से आबे नहीं करय, काबर 10 में आखिरी जीरो चाहिए। 11 के पहाड़ा में 68 नहीं आवय, काबर 11 छक्के 66 होथे। 12 के पहाड़ा में 68 नहीं आवय, काबर 12 पंचे 60 होथे, 12 छक्के 72 हो जाथे। 13 के पहाड़ा में भी 68 नहीं आवय, काबर ये ह सम संख्या है, 13 विषम संख्या है। पहाड़ा भी पढ़ के आप मन देख लो, ठीक है। 13 चौक 52, 13 पंचे 65, 13 छक्के 78, तो 65 अउ 78 के बीच में 68 ह नहीं है, मतलब 68 है लेकिन वो दोनों नहीं है, ठीक है। मतलब 68 ला आना है, 13 के पहाड़ा में नहीं है। 14 के मा 14 पंचे 70 होथे, नहीं है, ठीक है। अउ 15 मा तो 15 चौक 60 होथे अउ 15 पंचे 75 हो जाथे, नहीं है। 16 मा तो 16 दूनी 32, 16 तिया 48, 16 चौक 64, 16 पंचे 80, 68 आबे नहीं करिस, ठीक है। तो 17 मा, 17 एकम 17, 17 दूनी 34, 17 तिया 51 अउ 17 चौक 68, तो 17 से भी एमा आगे, ठीक है। तो संगवारी हो, देखो कि हमन महत्तम समापवर्तक के मतलब का पढ़थन, सबसे बड़ा उभयनिष्ठ गुणनखंड, ठीक है। तो देखो, उभयनिष्ठ मतलब का हवय, एक ठो ए हवय, एक ठो ए हवय, ठीक है, एक ठो ए हवय, एक ठो ए हवय। उभयनिष्ठ मतलब, लेकिन हमन ला बड़े वाला चाहिए, ठीक है। तो ये ह नहीं आवय, एक ह तो आबे नहीं करे, काबर 17 ह एक ले बड़े हवय, ठीक है। तो एकर हमन ला महत्तम समापवर्तक का मिलिस संगवारी हो, 17, ठीक है। तो आप मन हा एकर उत्तर म लिख सकत हो, ठीक है। मैं मिटालत हूँ, आप मन ला लिखना है एला। 17, महत्तम समापवर्तक 17 है ना, तो देखो आप मन ला बतात हूँ, ठीक है। 17 लीटर के बर्तन म, ठीक है, हमन हा पांच बार नापबो त हमर 85 लीटर के टैंकर भरा जही, अउ 17 लीटर के बर्तन म यदि चार बार यदि नापबो तो हमर 68 लीटर के टैंकर भरा जही। मतलब 17 लीटर के बर्तन से ही हमन ये दोनों ला नाप सकत हन, ठीक है। काबर एमा जल्दी नपाही, काबर ये सबले बड़े बर्तन बनत हे, ठीक है। तो संगवारी हो, ए मेर आप मन लिख सकत हो हिंदी म, है ना, कि अतः, है ना, 85 और 68 लीटर पेट्रोल, ठीक है, पेट्रोल के टैंकरों को मापने के लिए 17 लीटर वाले, है ना, या 17 लीटर धारिता वाले, ठीक है, धारिता मतलब धारण करे के क्षमता, ठीक है, धारिता, ठीक है, धारिता वाले बर्तन की आवश्यकता होगी। ठीक है संगवारी हो, तो ये हरे आप मन के कंप्लीट उत्तर। ठीक है, तो संगवारी हो, जो आप मन ला मैं बताया समझाया, अगर आप मन के समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो। ठीक है संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।